जनता की आवाज़ को सरकार तक पहुंचाने के लिए आप सब जितने हमारे पब्लिक दर्शक हैं, आर्यावर्त टू मगही मातृभाषा है हमार। मगध के मातृभाषा मगही है और मगही भाषी होवे के कारण हम मगध से निश्चित रूप से इतना गहरा जुड़ल ही। मगध के भाषा मगही जे आज मगध के लोग ही भुला गेलन। माय के पेट से निकलला के बाद जौन भाषा के बोलल जाए वो भाषा मगध के मगही है, लेकिन आज मगही के नौजवान सब, नयका पीढ़ी सब भुला गए और अंग्रेजी बोला है, हिंदी बोला है और मातृभाषा कौची होवा है, मगही कौची होवा है, कोई जानबे नहीं करे है भाई। तो मगही भाषा ला 1980 से संकल्पित होकर के हम काम कर रही है। हमार दर्जनों पुस्तक है, हम मगही में फिल्म बनैली है जेकर नाम है विधना नाच नचावे। यूट्यूब पर लोड कर दिली है और ई फिल्म कई गो हॉल में, मगध के सब हॉल में ई फिल्म चलल, विधना नाच नचावे। यूट्यूब पर तो बाद में लोड कैली, पहले हॉल सब में चलैली। तो बीना में, पटना के कृष्णा में और भी सब जगह मगही भाषा ला आज भी जब हम दैनिक अखबार के संपादक ही, दैनिक दस्तक प्रभात के संपादक ही, तभियो मगही के जे लिखतार हथिन उनका मगही में हम छापही। आज केशव बाबू के जन्मदिन पर ई कार्यक्रम आयोजित कयल गेलै, तो ई कार्यक्रम के जे केशव बाबू हलथिन जिनकर जयंती आज है, उनकर हम साथी संगतिया हलिए। वो हमरा अपना किताब दे हलथिन, जो लिखा हलथिन उ दे हलथिन। मगही में वो बहुते रुचि ले हलथिन और मगही में हमरो दर्जनों किताब है, फिल्म है और बहुत काम कर रही है। राष्ट्रीय मगही भाषा कल्याण परिषद। आज के दिन क्या संकल्प लेने की जरूरत है? आज के दिन संकल्प लेने की जरूरत है, नौजवान जितना लोग है, नई पीढ़ी का जितना लोग है, उसको हम मगही भाषी लोग मगही सिखावें, उसको बतावें। मगही मातृभाषा का महत्व समझाना होगा, जागरूक करना होगा नई पीढ़ी को। और नई पीढ़ी जब जागेगी तब मातृभाषा 8वीं अनुसूची में आएगी और 8वीं अनुसूची में जब आएगी तो निश्चित रूप से मगध का विकास होगा, मगही के नौजवानों का, नई पीढ़ी का, सबका विकास होगा अगर मगही को 8वीं अनुसूची में शामिल कर दिया जाए। तो हम आज यही संकल्प, इस अवसर पर जब हमें सम्मानित किया गया, हमने अपने मंच से यही कहा कि मगही को विकसित करने के लिए नौजवानों, बच्चों के बीच मगही कराइए, मातृभाषा का बोध कराइए। मातृभाषा क्या है कोई को पते ना हो तो कैसे चलते हो काम भाई बा। तो यही बात हो। बहुत बहुत धन्यवाद, शुभकामना मगधवासी लोग के। जय मगध, जय मगही। बहुत।